ध्यान दो, हमार व्हिडिओ बनायेरो उद्देश्य केवळ मनोरंजन करणो छ। गोर बंजारा संस्कृती, वहिवाट, याडी भेनेरो पेहराव, सुंदरता, येनुरो अपमान करणो कोनी। गीता चिवली चॅनल सेरो सन्मान करच। ए ननंदबाई, आखी म बेटी छी, अद्दावाळी तो हेगी नी याडी। शे बुंद्या, करंजा, चिवडा, बालुशाही, शे शे खाले खाले तो फुटा नाकी। अब काई छ घरेम? कपडारी बॅगेव भरन निकळ पच अब। जे जको घरेंडर जाव जको नाचो नी। ए, चिपास मुंडेरी। अक्कड घण दुकरीच करन के जशी आन सोपा पर आड पड गिचू आहे, आणि तू काय मारला लागेची मांदी? हा, आणि जायरो कर ना जायरो नी, तू मत शिका मन। हा, मारे भाईरो घर छ, मन कतरा दाड रेऊ वाटच नी, वतरा दाड रेवाळ म। हो, कळो काई? ओहो, अरे वाटे दाड डगर गे ननंदबाई। अब तारो भाई मारो माटी छ, आणि मारो माटी मारो बळद छ। ओ, समजी काई? ओर मुळा केरीचू, घरे माईती धकलन बाहेर काढे अंगाडी काई छ निकळतो। ओ, कळो काई? याडी, म मरापेन केदूचू। बाबा, तोन मम्मी जको बळद केरी ती केदूचू। हा। भोजाई, ई तार बापेरो घर कोनी, मन घरे बाहेर धकलन बाहेर काढेन। ई मार बापेरो घर छ, मार कतराई दाड रेऊ शकूचू। हा, आणि तू कोनी मन बसारन घालरू, आदे काम तो शे मज करीचू। ननंदबाई, आ कशेन मारो मातो खराब कररीची आहे? हा? ये तीन चार दाडे माई धापन 5 किलो बुटी खालदीची तू। हा? आणि तळो तळा हेतो जको ना शे खान खुटा नाकी। अब काई मारो जीव खान हागो केरीची काई? हा? ई देख बाई, आपण काई छ माहेरे माई चार दाडेर पामणी राचा। ओर मुळा काई छ चार दाड रे डगर जाणू। तू जर आज न गिये, तो तार काई छ कपडा थैली पाडन बाहेर फेकूचू दे का, म केरीचू तोन। याडी, म बाबान केदूचू। तू फुफीर कपडा घरेबार काढन फेकूचू केन कीची केन केदूचू। हा। तू केन तो देख बट्टा, हा, तारोच मुंडो फोडन नगाड राजी नी तो देख तू, हा। याडी, म मरापेन केदूचू, हा। तू फुफीर मुंडो भांडूती केन केदूचू, हा। देख बेटा, तार याडी कतरी मतलबी हेगीच। अन मारेच घरे माईती मन बाहेर काढूचू केरीच रे। बेटा, तू जन्मेर अंगाडी येर सारू म थोडा किदी कोनी रे। मार लाडेर भोजाई छ करन के दक्काने माईती खारा केक लालन खराईचू रे येन। राने माईती बोर जांबू लान खराई। अन सोयारी तुरीरी फळी वका वकान खराईचू। अतरा करन भी सांजीरी नंगाण बाटी भी मज करती ती रे। अतरा शे करमिलीचू। आणि ई जकोन मन घरे बाहेर निकळ केरीच। रे ना कताची रे आजो। फुप्पी, तू रो मत ए फुप्पी। बाबा जको ना परबाती छई राखेन रखूच। सांजी लगून जिगरावच। रो मत ए फुप्पी, तू परबाती दर्जो कर। हा? ये या, काय डगे कररी आहे? आहुड मांदी। वत माटीची झापड छोड देन, आता जगीची, आणि आता कायच सारी दाडो खान कायच, रातना कायच गोल्डा वरण हांगीची। अब तो दशी भी लाज सरम हेनु नी, तो निकळ आतेती लटको तू। हा। भोजाई, बारके छोरा मुंडा कायच, मार इज्जत काढ मत केरीचू तोन म, आओ। अग बेस मांदी तू, तोन जर अतरी इज्जत रेती नी, तो दवाळी हेगी नी, तो दुसरे दाडच निकळन जाणा हेती। ना आतच पडरा हेती, दी तीन दाड बोटी माचळी खाती। हा। याडी, तू भी तो फुप्पी घरे जान बक्कळ बुटी खादीची नी आहे। मग कशी भाकरीची आज फुप्पीन बुटी खादी, बुटी खादी, बुटी खादी काय? हा? ए, चिपास मुंडेरो, आपण काय काही गबेस नी तू? ननंदबाई, आज दाडो रेजो तू, हा, आणि सांजो ना तार भ्या काई लावो जकोन बोटी माचळी खालेरो, आणि परवाती यांचं जल्दी उठन सदरेरो, आणि सदरे जर तू दशेक बी उशीर किदी आहे, तो तार माती गाठ सदरेर। हा। ठीक छ याडी, ठीक छ, डगर जाऊचू। आणि जना काई छ, तू आणि भिया मार घरेन आये नी, जना तमने दक्काळूचू। याडी, म बाबान केदूचू, तू काई छ फुप्पीन घणो भांडती के।